काहे क्रिया धरावेला तुआन के तरे तोहके पुतरी में राखीला परान के तरे तोहके पुतरी में राखीला परान के तरे तोहके पुतरी में राखीला परान के तरे काहे क्रिया धरावेला आन के तरे अज आन के तरे तोहके पुतरी में राखीला परान के तरे तोहके पुतरी में राखीला परान के तरे बन के बदरा नियरना बरिसला कबो है बन के बदरा नियरना बरिसला कबो हम तो जरतन जेठ की हम तो जरतन जेठ की सिवान के तरे तोहके पुतरी में राखीला परान के तरे कौनो बतिया दुलार के जो पूछिला कबो तोहसे कौनो बतिया दुलार के जो पूछिला कबो हमके डांट देला थाना के डांट देला थाना के दीवान के तरे तोहके पुतरी में राखीला परान के तरे तोहके बहुत सुंदर लाइन जब तू दूसरे के रूप के बखान करेला है जब तू दूसरे के रूप के बखान करेला बाती लागेला करे जवा में मान के तरे तोहके पुतरी में राखीला परान के तरे और आखिर में राही जी के लिखल गीत राही रद्दी अखबार ऐसन जानेला हमें है राही रद्दी अखबार ऐसन जानेला हमें हम ता जानी लगीता और हम ता जानी लगीता और कुरान के तरे तोहके पुतरी में राखीला परान के तरे तोहके पुतरी में राखीला परान के तरे काहे क्रिया धरावेला आन के तरे तोहके पुतरी में राखीला परान के तरे तोहके पुतरी में राखीला परान के तरे तोहके पुतरी में राखीला परान के तरे है। बहुत बहुत धन्यवाद। तबला पर संगत करत अरुण रोहिदास गायकवाड़ जी और मालिकराम वर्मा जी इस साइड रिदम पे। हम हैं कमलेश हरिपुरी। राही जी के गीत रहल है, आप सभी के आशीर्वाद दें।